भैया? अरे हाल बड़ी खराब है भाई, पूछा मत। अरे पूरा देश का स्थिति देखत हुआ लोग कौने हिसाब से चल रहा बा भैया, कुछ पता चलत है तो अंके घरी मर्दबा जब देखा तब खाली सूरती बनावल। हमार बात सुना, मर्दा बन के घूम आज कै जाना नवा हो बीरनावा, कैसन आयल जमनावा नाम। और सुना सिपाही भैया, एक एक बात तो है बताई, अगर गलत रही तो बताइए। सुना, भौजी जींस पहन के घूमे, सबके समाने मर्द के चूम हो। भौजी जींस पहन के घूमे, सबके समाने मर्द के चूम हो। नाही लाज शरम जब से आयल बागवानवा हो बीरनावा, कैसन आयल जमनवा ना। नाही लईकी बहरे लाइन मारे और लईकन के निहार हो। लईकी बहरे लाइन मारे और लईकन के निहार हो। दिन भर नवाहन से लड़ावे, नीनया नवा हो बीरनावा, कैसन आयल जमनवा ना। दिन भर और सुना, नाही पहिले जैसन भाई, भाई हो गईल कसाई हो। नाही पहिले जैसन भाई, भाई हो गईल कसाई हो। हड़पल चाहे बाप दादा कै मकानवा हो बीरनावा, कैसन आयल जमनवा ना। हड़पल सुना, अपना गौआ में बा प्यार, सबसे सब करा बाह तकरार हो। अपना गौआ में
तकरार हो। त झगड़ा कर खातिर खोज न बहानवा हो बीरनवा कैसन आयल जमनवा ना झगड़ा। और सुना इह कल जुग के प्रभाव बेटवा बाप के देला ताव हो। इह कल जुग के प्रभाव बेटवा बाप के देला ताव हो। त जकरे खातिर सुना भैला बेईमानवा हो बीरनवा कैसन आयल जमनवा ना जकरे खातिर। और सुन ला आखिरी बात न तो बताई तो साँझ हो जाए। सुना जबले उमर बा भाई जिया और घूट जहर के पिया हो। जबले उमर बा भाई जिया और घूट जहर के पिया हो। त कैसों काटा रसिया धीरे धीरे दीनवा हो बीरनवा कैसन आयल जमनवा ना। का करबा कुल कलयुग बसी पाए भैया।